Juju bekunore ajagarong bekune gomago te muido Facebook ba social media बहुत वीडियो हम डालूं ते इच्छे हिलेता डिविडिनो वीडियो डालूं ते से वीडियो गुन जरा नहीं सियोन बासुन्योन तरा दोले दाले खबर फान मुई से वीडियो गुनो थी होदा होयों आरो ही विषय से वीडियो गुन बानियों होदानी होयों बा जे वीडियो गुन बानियों सिउन बिले सोशल मीडिया साराना उचित नय ते मुई तारारे येन होबार सिम जे होदानी होयों बा जे वीडियो गुन बानियों सिउन मुई जास्ट आमार जे साकमा बेबन आगन आरो जे जनगण आगन तारारे निजर मातृभाषानि बुझेदिबार चेष्टा हच्छों जे होदानी बा जिनिनि अलरेडी सोशल मीडिया देगाजार बा सिनि पाब्लिक डोमेनो दागे ता सिनि मुई जास्ट तारारे अवेयरनेस हिसाबे बा तारारे जाहाते बुझि पारन फा साधारण भाबे ओरि बुझेदिबार चेष्टा हच्छों ते आमी बेगे खबर फै इकुनु जे जेनारेशन आगि दि कामी लेगाफुरि हिसाबे आमी का इंग्रेजी बा हिंदी बुझी बा हयो पारि ते आमी जुदि फिचेनि सेरि हय जे आमार मा बाबर जेनारेशन आगन बा आजुनानु दाय जेनारेशन आगन तारा दहनो लेगायो नफरन ते सेने तारार ना इंग्रेजी बुझन ना हिंदी बुझन ते जे जिनिसचानि सोशल मीडिया सोलेर बा लेगालिगि गतन से जिनिसचानि दोआर तारा हनो न बुझन ते मुई साधारण तारारे बुझेदिबार चेष्टा हच्छों अवेयरनेस इजेबे गुरि गेले बारत मुई जे वीडियो बानियों डकुमेंट नेनि सिबि अलदे एको अवेयरनेस वीडियो जार जार डकुमेंट गरबर आगे बा नांगत भूल आगे तारारे सजाग हिसाबे बा हजुलि हिसाबे मुई होयोंगे डकुमेंटनि कारेक्शन गुरिले ठीक हबो गुरि ते डकुमेंट जार जार गरबर आगे ताते दो जिदु जेरो सात जे प्रॉब्लेम हय ते डकुमेंट जुदि आमार ठीक थारि हय जुदि कारेक्ट थारि हय जिदु जे रंसात सेन आमाते नित्य कान एडवांटेज थाय तेसेने डकुमेंट कारेक्शन गुरि पाते होना बा सेबेला एको वीडियो बनाना सेन दो सेतमान हाराम नय ते मुई ए वीडियो बो माध्यमे हारकफला होम जार जार सेनि के डकुमेंट गरबर आगे बा नांगत बु लागे तारा पाते बाके से डकुमेंटनि कारेक्शन गुरिबार चेष्टा हतो हिते सेन आगे आर फिचे जे बदलाई फुरिबो ते इकुनु जुदि आमी आगे दुरी बदले थेदी हय बा कारेक्शन गुरि थेदी हय सेन आमातेई लाभ हबो तेसेने आरो मुई ए माध्यमे येनो हजलि गुरिम जारा जारा से जिनिसचानि खबर फान बा से जिनिसचानि बेलाय हामगरन जे डकुमेंट कारेक्शन बा नांगत बुल तेलेसिनि कारेक्शन जारा नाहि गुरि दन थारायो ए जिनिसचानिते बलाबल गतक मुई सेन बेगसिदु हजलि गुरिम ते आरो से लगे इकुनु समयत आमार समाजत द शिक्षित मानुष अनेक देखा जाए ग्रेजुएशन पोस्ट ग्रेजुएशन करছে মানুষ দেখা যায় তাই মই তারারই হজলি করিম তারা সময় নিগিলে এটলিস্ট গদা সমাজরে যদি নভাল লাইও যার যার হুদুমু আগন বা সিনফুচ্চু মানুষ আগন তারারে এই বেলায় কানা সাধারণ সজাগ গতক বা তারারে হদক ডকুমেন্টত যদি সিনিকে বুলাগে দেয় কারেকশন করি বাড়তে তাই মই আরো ইয়েনো হম যে নাই মই বারবার হয়ে জমর হয় কানিক জিনিস বা হয় কানিক ইনফরমেশন পাবলিকও হওয়ার বানা উচিত আর তারা মধ্যে রাগানা উচিত যে জিনিসটানি শেয়ার করলে বা যে ইনফরমেশন আনি দিলি আমার সমাজরে হিচ্ছু হানি নগরে বা হিচ্ছু ক্ষতি নগরে সে জিনিসটানি এটলিস্ট পাবলিকের মধ্যে রাগানা দরকার বা পাবলিকরে শেয়ার করানো দরকার তাই ইয়েনো সে লোকে মনত রাখা ফুরিব হয় কানি জিনিস সেন্সিটিভ তাই বা কাইন্ড অফ সিক্রেট তাই তাই সে জিনিসটানি পাবলিকের মধ্যে রাগানা উচিত নয় আর রাগানায়ও ঠিক নয় তাই সে জিনিসটানি শেয়ার করানো যায় তাই যে জিনিসটানি এটলিস্ট শেয়ার করলে হিচ্ছু হানি নগরে হারজনের হিচ্ছু নুকসান নগরে সে জিনিসটানি মই যাবে শেয়ার করি ফেরা যায় তেসেনে যারা নাহি ভুল বুঝছো দে হয় মই তোমাসিদু সজলি করিম মই ভিডিওবু গমে দালে আর পলা শুনিবাতে যদি গমে দালে নশুনো দে হয় হিতে মই সে ভিডিওবুত হন সেক্রেট হদা নহং আর খারাপ জিনিস নহং চিনি হলে গম ইন্টেনশনে বানিও যাহাতে আমা মানুষজনে বা আমার জনগণনি দিকা সে বেলায় তারাই হওয়ার বানপা যে জিনিসটানি অলরেডি সোশ্যাল মিডিয়াত চলের বা যে জিনিসটানি অলরেডি সোশ্যাল মিডিয়াত বা পাবলিক ডোমেনত আগে সেনে বানিও লাস্টনি মই ইয়েন হবার সেম যারা নাহি ভুল বুঝছন বা ইয়েন মনে গতন মই যে হদানি হইয়ং চিনি ঘরত যে শোনাগৈ বা ঘরের ভিতরে শোনা দরকার তে এক একজনরে কল গুড়ি বা মেসেজ গুড়ি তখন হবার নয় তেসেনে सोशल मीडिया जे आगे से माध्यम मुझे जास्ट एकान थारारे इनफरमेशन हिसाबे बा सजाग करी बातेई
সে ভিডিও বানিও তে ইয়েন হজলি থাকব বল নবুজি তাগুরি তে এই হদান হনে হই মহদান সাইড করে দিম পাত্র জরু